नवरात्रि के आखिरी दिन प्रदेश भर के मंदिर देवाला म होइस हवन पूजन। भक्त मन बढ़ चढ़ के भाग लेवत हे। कतकोन जगह भंडारा प्रसाद बांटत देखे गिस अउ भक्त मन ये प्रसाद के आनंद लीन। बासंती नवरात्र के आज आठवां दिन हे अउ एमे दुर्गा अष्टमी के पूजा करे जात हे। आज के दिन नवरात्रि के अंतिम दिन हे अउ एखर सेती कन्या भोजन अउ भंडारा के आयोजन घलो करे जात हे। कतकोन देवी मंदिर अउ दुर्गा समिति के डहार ले अइसन आयोजन करे गे हे। मोहल्ला म घलो छोटे-छोटे कन्या मन ला भोजन करा के उनखर देवी के रूप के पूजा अउ अनुष्ठान करे जात हे। काली रामनवमी होही अउ रामनवमी के बाद जोत के विसर्जन करे जाही। एखरे संग नवरात्रि के पर्व पूरा होही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।